अर आज तो मुंह में तै या बात काढ दी है, आइंदा जबान पर उसका नाम भी ना ले दिए। क्यों जीजी, उसमें कमी के है? अर बढ़िया ए तो बात है, एक घर में हम दोनों भाण हो जावांगे। उसमें तो कमी किम्मे कोनी। हाथ बटा दूंगी। ना ना, मन्नै इसे काम में हाथ ना बटवाणा। अर कमी उसमें कोनी, कमी तेरे में है, जद्दे तो आज या बात होगी। मेरे में कमी है? मेरी बात सुन, इस बात नै भूल जिए उरे ही, समझ गई? तू किसी भाण है? मेरी खुशी तेरे लिए इंपॉर्टेंट नहीं है के? इब तो प्रिया की माँ भी मान गई है, इब आपां यो काम कर ही लेवां। हाँ। और अक्षय का ब्याह हो जाएगा, तीनों बालक बराबर हो जाएंगे, हैं? अपनी चिंता खत्म। और क्या, अपनी टेंशन खत्म। फिर अपने बुड्ढा बुड्ढी अपना आराम तै अपने खेत में जावांगे, घूमांगे, तीर्थ करांगे। बताओ। या तो है। आपां तो पहले भी राजी थे, बस मेरे तो यही चिंता लाग रही थी, मखा बेरा नहीं इसकी माँ मानेगी के ना। फिर नू है, प्रिया की माँ मान तो गई, भला हो इसका, हैं? फिर नू देखे ना, तीनों बालक एक घर के, परिवार के। और हाँ। मैं तो पहले ही कही थी, मखा ये छोरी अपने ही घर में आ जा ना तो ठीक रहे। क्यों, अपने तीनों बालक सही सै, हैं, तीनों छोरी एक घर की होगी, अपने आराम तै रहोंगी, सुख शांति तै, क्याहें का दुख कोनी। अर एक दूसरा नै बालक जाणे भी हैं, विचार मिले हैं इनके, हैं? देखो, आजकल जमाना खराब है, तीनों बालक एक घर के, कल नै कोई घाट बात होगी तो जाके कह तो सकां भी बालकां नै समझाओ। अगर आजकल सासू ससुरा की ना माने तो उन्हें जाके कह तो सकां, हाँ। ना ना, वो तो देखियो, ये दोनों बहू ठीक नहीं है, और गुंजन रह के गई उरे, हाँ। कोई कमी लागी कोनी, हैं? वो तो देखो, अपना अच्छा लगना चाहिए, क्यों आप घर पर रहो, मैं तो अपने खेत में जा रहा हूँ पूरे दिन। जब भी तो कहूँ हूँ, बढ़िया बालक सै, संस्कारी बालक है, दाऊ अपना घर नै बसाओगी, हैं? देखो, आप खुश होने चाहिए, अपने बालक अच्छे लागे हैं तो मेरे कोई आट कोनी। मेरी खुशी तै बढ़ के बालकां की खुशी है, और के? जब अक्षय राजी है, गुंजन राजी है, तो आपां नै के दिक्कत है? ना, आपां नै कोई दिक्कत कोनी। और के? बस दिक्कत थी इसके गुंजन के माँ बाप की, इब तो ये भी खुश है, तो इब आपां करे देवां हाँ ब्याह। हाँ, गुंजन की माँ भी पहले आपने देखी भाली है, अच्छे आपके विचार मिले हैं उनके साथ में। हाँ, ठीक सै फिर, तावळ से अपना करवा दो। हाँ, कर ले, हले ये तो ओए, चुन्नी उढ़ा के ले आवांगे, सीधी सी बात सै। जिस तरह इनका करे है ना, नू इसका कर देंगे। आपां तो कुछ चाहिए नहीं, आपां तो दहेज विरोधी है, आपां लगे है, चुन्नी उढ़ा के ले आवांगे। इब क्या हो गया? इब के टेंशन रहगी? कुछ ना, आज मैं बहुत खुश हूँ। तो खुशी का टाइम और उदास बैठी है। नहीं, भगवान तै जो मैंने इच्छा मांगी थी ना, वो उसने पूरी कर दी। तो पागल, यो तो फिर खुश होने का टाइम हुआ है ना। बस एक ही कमी है। क्या हो गया? जीजी मुंह बनाए हांडे, एक बार भी ना बोली है मेरे ते। अरे बस वो पहले समझाया करती ना, मन्नै सोचा है मेरे कहने पर चाल पड़ती तो ये काम होता अच्छा लग रहा है। ये उसमें थोड़ा गुस्सा है, थोड़े दिन में खत्म हो जाएगा। तो फिर इतनी बड़ी गलती थोड़ी ना करी है मैंने। तो क्यों हो गया? तन्नै न्यू लागे है, ये खुश है भाभी? कोनी खुश, ना घर के खुश, ना आपके घर के खुश। मेरे घर के खूब खुश हैं, वो खाली तेरी माँ के ऊपर रुक रहे थे कि तेरी माँ ने कह दी थी कि मैं घर में दूँ कोनी दोनों छोरियां ने। जब एक लुगाई ब्याह करके आवे ना, तो उसका सपना यो है कि वो घर के गेल्यां मिलकर रहे और सब उसने राजी राजी रखे, प्यार करे। आज तो आई है, धीरे धीरे उन्हें सब कुछ सही हो जाएगा। तन्ने देख्या नहीं, जीजा धोरे ते लिकड़ के बोल्या भी नहीं, सिर्फ भाभी के कहे ते। देख, पहले बात अलग थी, इब उसने बेरा है कि छोटे भाई की बहू होगी, इब थोड़ी बहुत कान का तो देखना पड़ेगा उसने भी। हाँ, सही है, कसूर इसका कोनी, कसूर तो मेरी किस्मत का है। तू बावली है यार, पहले नू रोया करती, एक कोनी होंदे, अजै एक हो गए तो इन बातां पर रोण लग रही है। बात या कोनी कि हम एक कोनी होते, बात या है, मैं तो न्यू चाहूँ थी कि दोनों परिवार मिलकर रहें, कदे रोला नहीं होवे, पर आड़े तो बात बात पर रोला करे। पहले की बात अलग थी, इब तो है ना, भाभी ने मैं भी समझा दूंगा कि देख भाभी, जो पहले बात थी सब किमे भूल जा, इब प्यार तै खुशी खुशी रहो। मान जाएगी भाभी तो। तू छोड़ सारी बातां ने, इब अपना भी मूड है ना सही कर ले, पागल बात नहीं करया करते। फिर आज तो आप पे किमे घणे शर्माओ। मैं क्या शर्माऊँ हूँ? तू भी बेरा ना के सोच के बैठ गई। कुछ भी ना। बता फिर, के चाहिए तन्ने? अच्छा, मैं जो मांगूंगी तू ल्या देगा? तेरे ते कही कोनी थी? के? कि पहले दिन मुंह दिखाई का तन्ने जो मांगे वो दूंगा। ठीक है, तो मन्ने चाहिए तेरा बहुत सारा प्यार। वो तो मेरा पहले भी था, आज भी है और आगे भी रहेगा। पर तू बता, तन्ने और क्या चाहिए? और तो मन्ने कुछ ना चाहिए, बस इब आप अपने पैरां पे खड़े रहो, क्योंकि अपना ब्याह हो गया। मैं नहीं चाहती कि मेरे घर के नू कहें कि तन्ने गलत आदमी चुना है, वो कुछ कमाता नहीं। तो तेरे तै कही तो थी मन्ने, 9 किल्ले आवैं हैं, बढ़िया अपने पानी वाले किल्ले हैं, खेती बाड़ी बढ़िया चालै है, कोई दिक्कत ना हो। फिर आगे पढ़ाई दोबारा शुरू कर देना आप। चल छोड़, आज ये बात करनी क्यों नहीं, ठीक है? हाँ, ठीक है। मैं रोटी खा ल्याऊँ। लिया जा। मीठे में क्या खाओगे? किम्मे लिया तू आज। बाद में रोटी बनाने में काम आ जाएगी। गुंजन, बस भतेरा कर लिया यो चूल्हा चाकी का। नू कर, इब खेत का काम संभाल ले तू, यो तो मैं कर ल्यूंगी। ना जीजी, मेरे तै खेत का काम कोन्या होवै, मैं तो घरे का कर ल्यूंगी। ये तो तेरे पे तो घर का भी ना बना था, पर धीरे धीरे सीख लिया ना। जा, वा जा है पड़ोस में तै काकी, उसकी गेल्यां चली जा। अर जा, जाके एक बिरसम की गठड़ी लिया। किसी बात करण लाग री जीजी, इब के मैं बाहर क्यां गेल्यां जाऊंगी? अर तन्ने सारा बेरा है, मन्ने तो कदे खेत का काम भी ना करया, कदे दराती भी हाथ ना ली, अर बात करे तू बरसम ल्याण की। पहली बात तो या, बाहर के गेल्यां कोनी भेजती, घर में है वा काकी, उसकी गेल्यां जाणा है। अर जब मैं तेरी गैल जाऊंगी तो फेर मैं ना लियाऊंगी, तेरी के जरूरत है? बेबे, एक बै कहवां अर चाहे 100 बै, मैं खेत का काम ना करूं, मैं घर का कर ल्यूंगी, वो है भतेरा। गुंजन, काम तो करना पड़ेगा। या सीळी छां सबने प्यारी लागे है। जब मैं भी घर का काम में अटक जांगी तो कुण करेगा फेर डांगरां का? तो फेर नू कर जीजी, तू गेल्यां चाल, तन्ने के सीळी छां प्यारी ना लागती? एक बात बता। बोल। वा ए तो कहण लाग रही हूँ, जब मैं गेल्यां जांगी तो मैं कर ल्यूंगी फेर। तो फेर मैं घर का कर ल्यूंगी, तू खेत का करे। कोई जरूरी कोनी, मैं कर ल्यूंगी इब घर का, खेत का तू कर इब। तू तो जिद करण लाग रही जीजी। जिद के हो थी इसमें? हाँ, जितना प्यार तै बोलूं ना, उतनी सिर पर चढ़ती जा है। तन्ने या रिस्पेक्ट हजम कोन्या होती। मैं सिर पर चढ़ रही हूँ? तू चढ़ रही है। घर के काम की कह दी तो सिर पर चढ़ रही है। घर का काम मैं कोनी करती, तू अलग करे के? अलग तो करूँ ही हूँ। और तू तो जब तो तेरा जोर पड़ रहा है, एक बार मेरे काम करके देख। मेरे जोर ना पड़ रहा, जोर तेरा पड़ रहा है। क्यों? मैं आड़े ब्याही किसी आगी। इब तू नू चाहवै कि मैं रोळा तो करूं, चाहे घर के काम में, तन्ने रोळा करना बस, तन्ने कोई बात चाहिए छोटी सी, ताकि घर क्यां ने सिखा सके कि मेरे में कमी है सारी। तू तो सती सावित्री बनी रहे है। कमी तो है, जद तो काम कोन कर रही ना, जा अर भाज के दराती ठा के खेत में। मेरे में कमी है? और? सुबह 5 बजे उठी थी और पूरा दिन हो गया अपने घर का काम करते। फिर शान कोन करती? शान मैं दूसरा का काम कोनी करके आ रही। करे है। तो फिर नू कर, सांझ की रोटी सब्जी तू कर लिए और सवेरे मैं कर ल्यूंगी। बात सवेरे शाम वाले काम की कोनी, खेत के काम की है, और वो करना पड़ेगा, जै इस घर में रहना है तो। क्यों, तू इस घर की दादा पाक रही है के? तन्ने एक बात बताऊं प्रिया, तू ये बदले काढण लाग रही है। तेरे सुहाण कोन्या कि इस घर में ब्याही किसी आगी, पर रहूंगी मैं आड़े, आड़े तै किते जाऊं कोन्या। आड़े रहेगी ना तो काम करना पड़ेगा, घर का भी और खेत का भी, चाहे हंस के कर और चाहे रो के, वा तेरी मर्जी है। तो सुन मेरी लाडली भाण, तेरे में जितना जोर हो ना, तू उतना दम लगा लिए। जब मेरी मर्जी होगी ना, जब तो मैं घर का काम करूंगी, और जब मेरी मर्जी होगी ना, जब मैं उठूंगी। तेरे में दम हो ना, तो जो उखाड़ना उखाड़ लिए। ठीक है, तो आगे तै चला के दिखाइए तू अपनी मर्जी। जब तो बहुत बड्डी बड्डी बात करो थे ना, इब संभालो, घर में के चाल रहा है, के नहीं, खोज खबर भी ना राखो। इस फोन ना छोड़ द्यो, थारे तै बात करूँ हूँ मैं। अरे तो फोन तो दे दे, बात कर ले, बात करण को। खड़े हो पहले। बस नू देख जा, 2 मिनट चैन तै लेट रहा, जब भी आ जा है। हाँ, थमने चैन की जरूरत है, और किसे ने सुख शांति की जरूरत है कोनी। के बजरी पड़ गई? जाके संभाल लो इब। वा महारानी नू कह रही, अक मेरे पे तो खेत का काम ना बने, मैं तो घर घर का करूंगी, अपनी मर्जी तै उठूंगी, अपनी मर्जी तै काम करूंगी, जो मेरा जी करेगा वो करूंगी। बोलो इब जाके। जब तो नू कहो थे ना, अक मेरी जवाबदारी है, मैं संभालूंगा खुद, के बम पाटे हैं? नहीं, के संभालूं फिर? थारे टिकड़े पाथूंगे मैं। के संभालूं मतलब? एक जना कर ले। समझाओ इब उसने, कहो तो जाके, फिर करती क्यों ना खेत का? अरे तो मैं करूंगा के? तू बात कर। मन्ने तो कर ली बात, और भतेरी प्यार तै समझा ली, पर वा ना समझती। अरे तेरी भाण है, तेरे पर ना समझदी, मेरी मान लेगी? क्यों? इब क्यों कहो या बात? अक तेरी भाण है, तू समझा। जब कहूँ थी, जब तो थमने भुंडी लागू थी। जब भी तो मैंने या बात कही थी, अक मेरी भाण है, मैं जानू उसने भली तरीके तै, किसी की अर किसी की नहीं। तो सींग फंसाने जरूरी है, अपना काम कर लो चुपचाप। फंसा लिए सींग, इब जो होना था ना वो हो लिया। और मन्ने इब सीर में ना रहना, न्यारा होना है बस, बात खत्म। फिर अपना आप खेत का भी करेगी, घेर का भी करेगी, घर का भी करेगी। तो तू भी करेगी फिर वो तो। तो कर लूंगी, तो कम से कम सारा। पागल होगी, सीर में कोनी रहूं, फलाना कोनी रहूं। इतना छो क्या बात कर रहा है? अरे तेरा मामा वाली है, वा भी रहण लाग री, वा कान कोन मारदी, तू मेरा बट्टा लवाओ खामखा ना। रहंदी होगी वा, मन्ने ना बेरा, पर मन्ने ना रहना। लौकी कोन बन रही मैं, जो 24 घंटे पीसे जाऊं। सही है, हमने की थू करवाणी है घर में, ठीक सै? किमे थू थू कोनी होवे। न्यू ए दोनों सागी बाहण थी यार, वा माली वा चुपचाप बसाए पड़ी है, इन पे कोनी बसाया गया। और के आज तक किसे के घर में होए हैं बंटवारे? मेरे तो समझ में थारी किमे आंदी नहीं। ये लंबे लंबे सांस तो ल्यो ना, इसा किमे कोनी करा, कोई पहाड़ कोनी तोड़ के आए थम। अच्छा, ये तेरी बातां ने ना भर दिया मेरा। हाँ, भर दिया। के बात? मेरे लिए सुन के ये लंबे सांस लेण लाग गए। मैं भी तो 1 घंटा माथा मार के आई हूँ। यार, खामखा मारो, कोई तुक थोड़ी माथा मारण का। कोई बात ना, तो फिर नौकर ला लो 10-15 हजार में। सागी बाहण है तेरी यार, क्यों खामखा कहा सुणी आले काम कर? हो रही है कहा सुणी, मन्ने ना बेरा, माँ तै बात करके बंटवारा कर ल्यो। मेरे तो पल्ले पड़दी कोनी तेरी बात, क्यों? तेरे तो कितनी बता दो, घूम फिर के वाए बात कहनी है, ठीक है? दिमाग उतना है, उतना ही चल। तो काम मैं करूँ हूँ, मन्ने बेरा मैं कितनी दुखी होऊँ हूँ। सो जाया कर, काम मैं कर लूँगा, क्यों रोना पीटना मचा रखा है? हाँ, कर लोगे काम। माँ भी लाग ले, तू भी लाग ले, गुंजन भी लाग ले, तेरे मामा वाली भी लाग ले, काम ना महाभारत होगी। तमाशा बना रखा है। मन्ने जो कही है ना, बस उसे बात पर गौर कर ल्यो। मन्ने आगे कोई बात कोनी बढ़ाणी, ना मन्ने समाधान करवाणा इस बात का, जो इतना ज्ञान देण लाग रहे हो। समाधान ना मैं सेवड़ा होंगे, के समाधान करूँगा मैं? ना कदे थम न्यू कहंदे हो अक सारे मिल बांट के कर लिया करो, थोड़ा बहुत तू कर ले, थोड़ा बहुत वो कर ले, ये मैं ना मानूं ये बात। के करेगी? मन्ने न्यारा होणा है, कितनी बे कहूँ? तो वाए कहूँ, के करेगी? ना मानेगी। रहण दे इन बातां, ठीक सै, खामखा घर खराब हो जाएगा, चाहे अपना काम कर ले। माँ तै बात करो कि मैं करूँ जाके बात? तू ही कर ले जा, मैं ना करूँ। ठीक है, ले फोन दे मेरा। ठीक सै, तो देखूंगी कद तक बीच में ना बोलोगे। तो ना बोलूँगा, मैं तो बोलूँ कोनी। यो के तरीका है? बात करनी है जरूरी है। अरे तो बात करनी है, फिर न्यू पकड़ के ले आ रहा है, कोई देख लेता तो क्या देखेगा? सर में भड़क ना करे, पाटण नै हो रहा सर। तो तेरा सर पाटा तो इसका मतलब न्यू करेगी तू? बता, के बात होगी? जीजी मन्ने परेशान करण लाग रही है। के परेशान करा तने? सुबह लागूं काम धंधा करण खातर अर सांझ हो जाए, बैठ के ढंग से रोटी भी नहीं खाती। ऊपर तै न्यू कहे कि खेत का काम भी तू करेगी, ठेका ले रख्या के मन्ने? खेत में तो भाभी जाया करे। तो इब वा न्यू कह मैं कोन्या करूं, अर तू बराबर काम करेगी। ये भाभी के पर जामगे? पर ये जामगे कि मन्ने तेरी गेल्या ब्याह कर लिया, मन्ने तो सबसे बड़ी गलती कर दी। वा न्यू महसूस कराना चाहवै मन्ने। तो वा तेरे पे क्यों जलेगी? मेरी बात कोनी समझ में आती। तेरी तो भाण सै। भाण कोन्या वा, दुश्मन है। भाण हो तो न्यू थोड़ी ना करे। फिर तन्ने क्या जवाब दिया खेत का? नाटगी मैं, तेरे तै जो हो ना तू वो कर लिए। तन्ने ठीक करे, और बाकी मैं देख लूंगा। कोई जरूरत ना है, घर का देख लिया कर, छोटी है तू। कह दी मन्ने कि मेरे तै घर घर का होगा। पहले तो ये जाया करते खेत में, इब इनके जोर पड़ रहा है। इनका तो सारा ही जोर पड़ रहा है। तू सारी छोड़, तू न्यारा हो जा, मन्ने रहना है कोनी सच्ची में। क्यों न्यारे होवांगे? आगले होंगे अपना आप, आपां तो इस घर में रहांगे, ठीक है? तो कोई तो हो, ताकि घर में शांति हो जा। जिसने जाना हो खुद जाओगे, आप अपना आड़े रहना है, टेंशन ना ले, मैं हूँ तेरे गेल। तो मेरे तै भड़क ना ओटी जा बेफालतू की। तो तू क्यां नै भड़क ओटे है? क्या रोज रांड कुत्ती होई रहे है, कितना ही बर्दाश्त करूं भाई मैं? मेरी बात सुन, तेरे पे जितना बणै उतना करया कर। तेरे तै कोई फालतू बोल जाए तो मैं हूँ। मन्ने बेरा पड़ रहा है। पहला ना विक्की, कुलदीप, दोनों मेरा प्यार करया करते पूरा, लेकिन इब इनका मन में फर्क आ रहा है कसूता, जब तै इनका ब्याह होया है। तो फिर मन्ने कोई गलती कर दी के ब्याह करके ना? तू तो ले जब रोण बैठ जाए, तू पागल है के जमा ए? रो मन्या। तो तेरे तै कह रखी है ना, खुली जिंदगी जी अपनी, ठीक है? तेरे पे बणै तो कर, ना बेशक टाल कर दिया कर। खुली जिंदगी जीण तो ना देते, दम सा घुटण लाग रहा है। मेरे हर बात पर लड़ाई। मेरे होंदे भी। आपके सहारे तो मैं जीण लाग रही हूँ। जब तेरे तै खुली कह दी यार, तेरे पीछे खड़ा हूँ, तू टेंशन क्यों ले है? फिर भी यही चीज है। इबकी बार तेरे तै किमे कह दे ना भाभी, तो मन्ने बताइए सीधी, तन्ने किमे नहीं कहना है, मैं अपना आप देख लूंगा। और मैं भाई तै बात करूंगा सीधी आज कि भाई अपना खुद का करे काम है, क्यों जोर पड़ रहा है उसके? सारी कमी तो ना जीजा में है। अगर जीजा ढंग का हो ना, तो इसकी जबान इतनी तर तर ना चाले। कैंची आला जबान चाले जाए, किसी ने समझते कोन्या, ना बड्डे की इज्जत करती, ना छोटे की इज्जत करती। इनका चक्कर में अपना दिमाग खराब ना करे, ठीक है? मैं दिमाग खराब करके राजी कोन्या, पर कोई ना कोई इसी तुक भिड़ावेगी, इसा काम करेगी जिस तै कि घर में राड़ माचे, माँ मन्ने सुनावे। गैस पर सांझ ने दूध धरया था, मेरे दिमाग तै लिकड़ गई, धोरे खड़ी ते दूध उसने लिकड़वा दिया, गैस पे तो तारया नहीं। पहले मैं भी न्यू सोचा करता कि या सोचा भाणा में प्यार कम हो जाएगा, लेकिन मैं बताऊं, ये सच में चिढ़िया करती तेरे ते। घणी पाट गया। बेकार लुगाई। दबाया कर यार, तेरे पीछे पड़ गई। ब्याह तै पहले न्यू पीछे पड़ रही थी, कोई नहीं हो गया तो और पीछे पड़ रही है। इब तो नू कह कि बेशक तो अपने घरां चली जा। दोबारा तेरे तै एक बात कहूँ लास्ट, भड़क ना ले, बाकी मैं देख लूँगा। कर ले किमे काम। ठीक है। और तू मेरे गेल छो ना होया कर, जब मैं तेरे गेल रहा पागल। मैं छो में ना होती, पर आपने बेरा तो है, मेरा बीपी हाई हो जा, बर्दाश्त ही कोनी होती। बस कह दी ने। हाँ, ठीक है ने, चल। चाय ले आऊं? ना, मैं एक बार जाके आऊँ बाहर। कित? यार, बाहर जाके आऊँ, काम जाके आऊँ। कितनी देर में आओगे? आ जाऊंगा 15-20 मिनट में। ठीक है ना? के बात है, चूड़ी चाड़ी पहर ली है? कड़ा, मैंने ये काम कर दिया तने? क्यों? क्यों? ढंग तो ये है। किस तरह? लुगाई का गुलाम हो रहा। कौन? तै, और कौन है? अच्छा। हाँ। क्या बात, तू कह गया? क्या हो गया भाई? क्या हो गया रे? सुन ले इसके बोल, सुन। क्या होगा? अच्छा। तन्ने कोनी बेरा? तो नू किस तरह बोलण लाग रहा, किमे बात भी हुई होगी? के बात होई जब बोलूं मैं, ना मेरा सरना घूम रहा। अरे तो बात तो बता किमे। और चार दिन आए ना, उसने तेरे के कान भर दिए भाई से? भाभी घर की दादी बना दी के जमा आड़े की? अरे तो भाभी ने छोड़, बात सवा बताओ ना। बात यही है, गुंजन ने क्यों कही खेत में जा? क्यों? हाड़ पाट रहा गुंजन का? क्यों? काल की आई उड़ी है। फिर खेत में ना जा सके? जब उसपे ना होंदा खेत का, जरूरी है कहना उसते? अरे तो के बात होगी फिर, कह दी तो, पहाड़ थोड़ी टूट गया। जानबूझ के खसी पाड़े है, नू बेरा उसपे खेत का काम कोनी होवे। तो भाई किमे घणा ए ताता तावला हो रहा है, सोच तो ले किस तै बोलण लाग रहा है से। के बात है, तू सोचा है करता, तुमने सोची थी मेरे खातर? अरे तो के बिजली पड़ गई, काम तो करना पड़ेगा। अरे सुआ हुआ कौन? भाभी के बिजली पड़ रही है। के? इब ती करया करती खेत का, इब कर ली, के हो जाएगा? वाए को पूरी जिंदगी वाए करी, ठेका ले आया है। क्यों? उस टूम ने लेके अपने लेकर जाके पूरा घर का काम करा है वा, सवेरे उठे 5 बजे। कौन है? गुंजन, और कौन है? शान करे के? फिर वा शान करे है? करे है। भाई। हाँ, गुंजन का शान से। बड्डी है वा। बड्डी है, बड्डी है, पास उसका राज चलेगा। अरे रुक जा, खसम डट जा थोड़ा, शांति रख ले। ये किमे अच्छा सिखा दिया भाई। भाई। तू सिखा रखा है। घणी प्यारी लगन लगी। हाँ, बता दे रे। हैं? ना तो तू उस तक खुद कहंदा। अक्षय बड़ा बालक है, क्यों भेज दिमाग कित जा रहा है यार? बड़ा है वो, सोच तो ले। अरे सोच सोच के तो मैं चुप था। अरे इसका दिमाग घुमा रखा उसने ही भाई। मेरा? दिमाग खुद का घूम रहा, खुद का। कोई बात कोनी। भाई, बालक उसका काम चल रहा तू। अरे रुक जा महाराज, रुक जा। रुक जा। बालक है भाई, कित तम इसके पीछे पड़ रहे हो, छोड़ दो। गंदा है कोनी, बता पाया धक्का सिंह फसान खातर। पहले कही कदे? आज क्यों कही? पहले तेरे परथे हो रहे थे, इधर 6 महीने ब्याह हुए, इधर यार तो मेरे समझ में ना आंदी, 6 महीने में थारा जोर पड़ गया। हमारा पड़ गया। और थारे देख ले क्या साल हो गए? इतने साल हो गए, तू बैठ के जिम्मेदार था पूरे। इधर 6 महीने तेरी के बात है, थमने कौन डट जा, तेरी बींदनी काम कर, तेरा पसीने आ गए। काम की तो नाटता ही कोनी, घर का किमे बुलाओ। कर लिया कर तो उसकी जगह, हाड़ पाटे तेरा। खसिए पाड़ो खसिए, जिसका नू बेरा ना होवे। तो तू चला जा खेत में, यार, फिर संभरो, ठीक? रुक जाओ ना भाई, तम भी गैल पड़ गई इसके। के ले ना, उसने कहने दे, ना, मैं ले आना, ले फिर। हाथ वाले रुक जा, क्यों घर में उजाड़न बतुल रहे हो? ना, उसने कहने दे, ना खुद करा। मेरे के आड़े तो भी अच्छा बनना चाहो, मेरे कान भी अच्छा बनना चाहो है। फिर इसने मिल जा बाहर तरह तना अच्छा बन के ना। क्यों ना मिल जाएगा? मिल जाएगा। भाई, सुन मेरी बात, इब तक सारा गाम में रुक के हैं कि उन तीन भाइयां में देख लो किसा प्यार से, अरे इब सारा गाम में थू थू करवा दियो 2 मिनट में। अरे थम दोनों, यो जो चेहरा दिखा है ना, ब्याह के बाद बदल रहा है यो चेहरा। तो किसने समझाने लग रहा है? इसका भीतर जमा जहर भर के ना, जब कति लाल करके भेजा रहे हो, इन नुई ना बर्बाद किस तरह लग रहे हो? अच्छा, खुद का रे? तेरे भीतर के भर दिया? मेरे तो किम्मे कोनी। तो तू इतना बदल गया? आज तक के कही इधर थी, बता मन कद कही है? बड्डा होया रे, मेरा क्या फर्ज हो है? हाँ। तै भाभी ने कहंदा, बालक से धीरे धीरे सीख लेगी, लेकिन तन्ने तेरी जान में कहीं कोनी होगी। अच्छा, ये मेरे तो सीधे लाटण ला रहे रे, ये जोर पड़ जाएगा। तेरे तो सफाई दूं मैं लिख के ना। अक्षय, सारी इधर भाभी तो कही है, सफाई दूं क्या मैं? सुन मेरी बात, जो दिख्या करे ना वो होया कोनी करे, और जो होया करे ना वो दिख्या कोनी करे, समझ गया? वाह, तो मैंने बेरा है, जो तुम दिखाओ हो, वो सो कोनी तुम। हाँ, तो फिर कोई बात कोनी, चल हम सावो दिखांदे कोनी। फिर तू के दिखाओ, यो कौन सा रूप से तेरा? मैं बताऊं, जो अरे वो देख सा था। कोई बात कोनी, मन्ने मत दे शिक्षा। काट के आउट कर दिया। शिक्षा मन्ने दे। ये तू आके हट जाओ मन्ने। तेरी इज्जत करी उस टाइम थारी। फिर? ठीक है। कह दे वो आवाज कर दी के? नू कर दे, नू कर दे। चुप हो जा, माँ आगी, देख ले उरे। माँ आगी। माँ के करेगी भाई, किससे कौन सुने भी हो? लुगाई का भूत चल रहा है। के बात होती माँ, देख ये बहन पे तन्ने कौन मेरा माँ? मन्ने कोनी बेरा, के हो गया? क्यों घर में के चल रहा, के नहीं चल रहा, तन्ने सारा बेरा है। मैं बता दूं माँ, हाँ। नू कहे मेरी लुगाई खेत का काम ना करे, उसका वो नहीं करे, फिर कहूँ। राजगद्दी बनवा दे, दोनों ने सजा दे उनको बिठा के ना। क्यों ना करे खेत का काम, दूध कोनी पीवे हुआ? के बात माँ? के बात के? भाभी जा करती, के जोर पड़ गया, वो बता दो मन्ने। तो क्यों जा भाभी पूरी जिंदगी? और के? अरे भाई चुप हो जाओ, वा चल जाएगी, मैं उसने भेज दे, वा घर ने रहे, ये भाभी भी टाल कर देगी, वा भी टाल कर देगी, गुंजन भी। ले बोल। फिर सी से। इसका बड़ाई का पोथा दे, यो कितना वो बन रहा है, इसा तो भेज दिया करने फिर। तो मैं के नाटू? कहन का तू भी। अरे सुन, वो अपना काम वो अपना करे, ठीक से? ये दोनों बाण है। देख, साफ सुथरी बात बताऊं? हाँ, बता। ना वा जावे। हाँ। और थारे पे जोर लागे ना, उतना लगाओ, ना भेजूं। अक्षय। वो नहीं करवा खेत का। जाए, कितना भेजा है? थमने है ना, शुरू तो जोर लगा रखा है। कितना भेजा? पहले थमने मेरा ब्याह नहीं होने दिया। हाँ। इब हो गया, थम और डाला। आपे हो गया। के बात है? अपना दम पे, अपना दम पे हो रहा है। शर्म कर थोड़ी। दम पे हो रहा है। किस तरियां बोलण लग रहा है? बड्डा भाई सै यो, के हो रहा है? शर्म भाजगी के? मन्ने ज्ञान ना दे माँ। मन्ने बेरा कोण बड्डा, कोण छोटा है। तेरा दम पै तेरा सणै लिकड़दा ना। रुक जाओ बाबू, आओ। वो मन्ने क्या करवा तेरा पर था भी। अरे गलती होगी भाभी। डट जा भाई। अरे के बात है, थम फैसला करोगे तीनों? के फैसला करा थे बाबू? के बात है, क्यां खातर पूरा गांव तो ठा राख्या थमने? किम्मे कोनी बाबू, न्यू ए थोड़ा, हाँ। आराम तै भाई, आराम तै। के आराम तै बाबू? के बात है, किस तरह भाई गुस्सा हो रहा है, बड़े इधर दे। ये भाई रह रहे हैं। क्यों? यार, ये गुलाम है दोनों। यो देख लो शहजादा, इस ता आज न्यू कह दी इसकी लुगाई नै, मैं खेत में ना जाऊं, काम कह दी, आड़े तड़मड़ांदा मिंडी की ढाल कूदता, अर हम गुलाम बताओ हमने। भाई, थोड़ी बताण लाग रहे हो बात। नहीं। पता काम करना रही है। डट जा बाबू, एक बार हमने 4-4, 5-5 साल काट दी काम करवा के ना यार, तेरे पर 6 महीने अंदर पसीने आ गए, मैंने है। मेरा सारा आगे पसीने। अरे रुक जा यार अक्षय यार, मान लिया कर किसे की यार। बोले महाराज, हमने गुलाम बताओ है। अच्छा रहा, ये लिया नहीं रांडा हटता। इन्हें बेरा इस बात का। बाबू, ये सब रांडा सही था मैं, ठीक है? हाँ, यूपी में ब्याह के ल्याणा पड़ता कोई मोल। ल्याणा पड़ता। और भाई सुणे, या जितनी इज्जत बच रही है ना, उन्हें रहण दे। तो यार, ठीक सै। वा भी खो देगा, बता दी तेरे बात में। लास्ट एंड फाइनल बताऊं हूँ। हमारी फाइनल बताऊं तो ना। चुप कर, ना मारूंगी तेरे राते। माँ। और आग मारना है। और आग मारना है। जो तुझे चाहिए वो करे इनने। ईब के एक बार की मेरे हो गया, पहले तो भर दे, भीतर ले जाके हो। उसने किमे नहीं कहा भाई। उसने फिर बताऊं ये बात है। तेरा कोई हक ना बनता। पां धो के पी ले फिर। आप पी लूंगा जा। तू उसके पी ले बेचारे। कहण का कहे, हमारी पुत्र वधू है, क्यों नहीं कहांगे? हमारी बेटी बराबर है। जीजा, आप भी उसके पां धो के पिया करो। मन्ने सलाह ना दे, ठीक सै। आप उनने क्यों नहीं, ये पर थे नहीं कर दे घर पड़वाण खातर, हैं? एक तो चाल हमारा घर है, ये पे बिजली पड़ गई। मन्ने घर पड़वा दिया। तो काम ना हो खेत का, क्यों? सांप पकड़ के मैं घर का काम करण लाग रही। के करण लाग रही तू काम? बराबर तो खड़ी रहूं काम में। रहने दे, चार रोटियां मन्ने बेरा नहीं कहा। तीन लुगाई हो, चार रोटियां। मैं तो बोल ले कम तै, उसने डांट दे, क्यों शर्म खो रखी तमने? या शर्म खुआ दी तमने। दोनों बेशरम हो रहे हैं ये। तो तम मत बोलो, तम रहने दो। बेशरम हम कोनी हो रे, बेशरम तम हो रे हो। डट जा। छोटे ने, नीच आदमी मुंह लागे, नीच होवांगे। चल भीतर। भीतर हो। बहुत हो लिया इब। बहुत हो लिया, मैंने भी बता दिया, बस बहुत हो लिया। चलो ना अब। इब नाश उसका है। के नाश करेगा? देर ना लगाऊंगा। के नाश करेगा? चल तू भीतर है, पड़न दे ना। नाश की जरूरत तो यार है। ले जा इन्हें भीतर। अब भीतर राखी ना। भाई, रहने दो तुम। करूंगा लव मैरिज है। गलती तो म्हारे तै होगी। बेटा, प्रिया की माँ सही कही थी, मैं दोनों भाणा कोनी कहूँ, लेकिन कोनी। अरे देश के हो बाबू पर थे, बाबू। ये दोनों भाण कट्ठे ब्याह दे तो। ये रामफल के देख लो भाई, हाँ। दोनों ने किसा घर बसा रखा है, वे भी सगी कान भी कोनी मारे। सब अपना अपना दिमाग का खेल है बाबू यो। देख लो, आप इन्हों कहो थे ना, बढ़िया है, एक घर की तीनों आ जाएंगे, देख लो के ऊटपटांग काम कर रखा है। तो वहाँ भी दूसरी माँ की है, कितना बढ़िया काम जमा रखा है। तो मैं क्या बताऊं, सोचा तो बहुत कुछ था, वो किमें हो गया ये। ठीक सै। किसी की बेटी होगी। बाबू, नू गैंग अगर किमे ना नहीं जानी, इनके भांडे फेंको सारे के अलग अलग। हो रहा बतेरा हो लिया भाईचारा। भाई, किसी बात करण लाग रहे हो तुम ये? अरे तो कमाल करे है यार, काल का रिंगटियो दिखता कोन तू? तो भाई बालक सै वो, कोई बात कोनी। बालक सै, कुआं रपटे मारो, फिर जी लिकड़ जा फिर। इसा काम क्यों करना भाई? तो सारा काम तमाशा देखेगा। तो मैं वाई कहूँ ना भाई, तमाशा ना देखो, चुपचाप न्यारे बैठ जाओ। हो जाओ बे न्यारे। बस, किमे फायदा कोनी। कोनी अगला। हाँ। किसे की। देखता कोन जहर में अगला भरया पड़ा जमा, नू ना देता किससे बात करूं। हम तो जाओगे, हम बुड्ढा बुड्ढी की जावांगे। मार दो रोगे और की जाओगे, किसी बात करो तुम। ना, ये दोनों बहू के मशीन सै, हैं? सारा दिन काम में लागी रहे, खेत का भी करे, घर का भी करे। या बैठ के खाती ही तो होगी, दो काम कर रहे हो, वो गा दे हैं। देख के राजी कोनी काम कर दी ना दो, जन कुश्ती लड़ाओ उसने पहली। ठीक सै भाई। बहुत बोल रहे हैं, छोड़ा दो। चलो, हो गया फैसला, कर देंगे न्यारे। न्यारे करने पड़ेंगे, नहीं मानते। उड़े खड़े खड़े सुणो थे, जवाब क्यों ना दिया गया? तो भी सुन लिया राजा, वाले क्यों खड़ी? मन्ने तो सुन ली सारी, और जब न्यारे होने की कह रहे हैं, तो फिर हाँ क्यों ना करते? किस तरह करया करो? कह दी मन्ने, और के कहूँ? ना, थारा किमे बड्डा या टक रहा है इनमें है। तन्ने के मतलब है? क्यों इतनी सिरदर्दी दे रही है? तेरा जोर पड़े साथ जम की में? साथ जम जोर पड़े है, मन्ने काम करना पड़े है एकली ने। काम, काम ना हो, हला महाभारत होगी। ये तो राण तो पहले भी हारता काम तो। इब घणा हो गया काम किमे। फिर इब क्यों ना करते तो? सारा काम मेरे ऊपर क्यों छोड़ रखा है एकली पे? तो के चाहो तुम? किमे कोन चाहूँ, मैं सिर्फ या चाहूँ कि न्यारे हो जाओ। न्यारे तो कोनी हुआ। क्यों? वो तो अपने ठाए ले गया, ताम तो मुरे। ठीक सै, और कौन रह गया? हम दो ही रह गए। हाँ तो कोई बात ना, थारे दो हम बंटवारा कर लियो। के बंटवारा कर लियो? और इब के फंसा रह गया? वो काम करे इतना नहीं, अतः करे ले, बात खत्म। मेरे तै नू बता दो साफ सीधी, ना सुननी ना मेरी बात। और किस तरह सुनया करे? ठीक सै तो, मन्ने भी ना रहना है इस घर में, अपने घर चली जाऊंगी। दुखी होने खातर कोन ब्याही मेरे माँ बाप ने मैं उरे। यो मेरे पे एहसान है के? एहसान भी कोनी मतलब। तो काम तो करना पड़ेगा, ब्याही थी, सोण खातर ब्याही थी क्या? तो एकली के जिम्मे कोनी होया करे सारा काम, थोड़ा बहुत सब हाथ बंटवाया करे। करण लाग रही, फिर काना में क्यों लिकड़ा है? ठीक सै, तो साफ सुथरी बात या है, मैं अपने घर आ जाऊंगी, मन्ने ना रहना इब उरे एक मिनट भी। जाणा है ना, यो रहा रास्ता। हाँ, रास्ता तो दिखाओगे, लुगाई की तो कदे तै जरूरत ना थी, सदा तक उन ब्याले चाहिए बस। मन्ने कही है के? वो देखे जाऊंगी, फिर लुगाई की जरूरत ना थी। ये सोचे है कि उरे पड़ी रहेगी और किते ठिकाणा भी कोनी इसने। हाँ, बस तोड़ दिए भी इसने भी। क्यों? डट जाएगी। इब के काम अटक गया? थूक दे थोड़ा गुस्सा, डाट ले, शांति कर ले थोड़ी। तो अपने कपड़े भी ना लेके जाऊं के? जाना जरूरी है क्या? हाँ, जरूरी है, और जाऊंगी तो मैं। अरे क्यों खामखा माटी पलीत कराओ? एक तो पहले चला गया लेके ना, इतना जल्दी झोला ठा के। के तो थारी इज्जत के चक्कर में ना, मन्ने खुद की बिरान माटी ना करनी। मैं कह दूंगा अपने विक्की ने, ठीक सै? यह चाहो दूं, वो भी न्यारा हो जाएगा, मैं भी न्यारा हो जाऊंगा, पड़ जाएगी ठंड। हाँ, पड़ जाएगी, जाओ करो जाके बात। ठीक सै, तुम खुश रहो, देखी सही मेरी तो। तो ओके। भाई। हाँ भाई। एक काम कर, तैं भी अपनी नारी टेक ले बंदे। के कहो भाई? जो सुनी है वही कहूँ भाई। किसी बात करण लग गए भाई एकदम, के बात होगी? बस, यही बात है भाई। साजन पार पड़े कोनी। क्यों कोनी पड़े भाई? इब तो अक्सर है, जब तो तम नू कहो थे कि कोई बात कोनी, चल ठीक है भाई, गुंजन थी, कोनी मानने थी, रह लेंगे आराम तै भी अलग। मैं तो ऐसा कुछ कर भी कोनी रहा भाई, मैं तो आराम तै रहूँ। तेरी भाभी कोनी मानदी भाई, मैं चाहे तो मैं जाऊंगी, चाहे तू उसने राख ले। सही है भाई, सही था अक्षय फिर, मैं तो उससे न गलत कहूँ था, तम तो भाभी की मानो हो। तो भाई तो के करूँ, तू बता। करना क्या था भाई, कह दो भाभी तै, कोन जाओ तो कोन जाओ, बात खत्म। तेरी भाभी कह मैं जाऊंगी फिर, ठीक सै, तेरे भाई ने राख ले फिर। भाई चुप हो जाओ, एक तो रो ना तुम। और बच भी के गया भाई? तमने नो बेरा न भाई, मैं कुछ भी कर सकूँ हूँ, पर मैं जिंदगी में थारे तै अलग कोनी हो सकता। मैं तो उस दिन भी भीतर बड़ के बहुत रोया भाई, जिस दिन अक्षय और गुंजन गए थे। रोया तो मैं भी भाई, पर उन्हें समझा के, समझा समझा के लिए। भाई, दुनिया उरन तै उठन हो सके है, पर मैं थारे तै अलग कोनी हो सकता भाई। मजबूरी है भाई, वो तो मैं भी ना सकता। भाई। अरे भाड़े रहा किराया पे यार, किमे गेर दे रपिये तू। कतई दुनिया तै उधार मांगेगा, नू काम कोनी चाले। या क्या तमीज है तेरी? फिर तेरी क्या तमीज है? इन्हें दे। आप पे कमाए स्वर्ग दिखा है, कतई मांग मांग के खाओगा तू। तो या क्या हरकत है तेरी? तो तेरी क्या हरकत है? मैं कतई तरसे जाऊं? दुनिया की बहू नई नई चूड़ी पहरे है और मन्ने एक चूड़ी लेने तक के रुपये कोनी। अरे तो करूंगा कोई, नहीं थोड़ी हो जाएगा। कद करेगा काम है? देखूंगा किते जाके मैं, ठीक है? फालतू मत बोले, जुबान मत लड़ा कर। बतेरा खेल लिया अपने बाप और भाई की गोदियां में। मन्ने तो अपने नसीबां ने कोसूं, जब तेरी गैला ब्याह करया, ना नौकरी आले छोरे थे, उनकी गैला ब्याह नहीं करया मन्ने। तेरे ठूठ के चक्कर में अपने कर्म फोड़ लिए। जुबान पर लगाम लगा ले, बताऊं। ना तो के करेगा, ठाऊगा। ले मार, कसर कर पूरी कर ले अपनी। तेरे तै कह दी ना, औकात में रह ले। मैं तो औकात में हूँ, कतई घुट घुट के जीऊँ मैं। मैं तेरे पे तरस रही हूँ मैं, पैर उतरने में तरसन लग रही। अरे किराया पर है, हाँ? क्या सोचेंगे? तो किराया भी ना भरा जाता तेरे पे। मैं अपना भर दूंगा। भीख मांग का खाइए किसी दिन तेरे। अरे मारो कर भरती हो तू। पर मेरे ऊपर उठा। तो फालतू बोली, और क्या करूं मैं? ठीक है, रह तू अकेला, रह अपनी जिंदगी में। हर लेण मत आजे मन्ने अपने घरां, डिवोर्स के कागज तेरे घरां पहुंच जाएंगे। अरे तेरे वर्गी लिकड़ जा तो बढ़िया है। हेलो। हाँ। तू फोन क्यों कोनी उठाती मेरे? क्यों उठाऊं मैं फोन? अरे तूने फोन क्यों करया? चल ठीक सै, कोई ना, गुस्से गुस्से में हाथ उठ गया यार। कोई बात कोनी, तू आ जा, मैं कोई प्राइवेट जॉब कर लूंगा। हाँ। या गलती तो तू रोज करेगा। अरे मैं गलती कर कोनी। आगे कोनी होवे, मैं कोई ना कोई नौकरी करूंगा और देख लूंगा, कोनी हो कलेश इब। तेरे बस की कमाणा कोन्या, नंगड़ है तू नंगड़, समझ गया? मैं कहण लग रहा हूँ ना, गलती होगी। तो मैं भी तो कहण लग रही हूँ, तलाक के पेपर तेरे घरां पहुंच जाएंगे। बहम है तेरा बावले, मैं तेरे धोरै वापस आऊंगी लौट कने, सपने में भी नहीं। ब्लैक लिस्ट में नंबर दिखा दे। के बात है, क्यों उदास बैठे हो? ना, थम देखते कोनी के? देख लिया मन्ने तो। ये तीनों भाई एक दूसरे के बिना टूक नहीं तोड़्या करते। अर आज कति देख कर राजी नहीं एक दूसरे ने। अरे को चला गया, वो कदे फोन भी ना करता के थम जियो हो के मरो हो। मन्ने तो बहुत बड़ी गलती कर दी। जिद में पागल हो गई थी अपनी में। मैं न्यू सोचूं थी तीनवां ने ब्याह दूंगी और अपने हंसी खुशी रहवांगे तीनों जने मिलजुल के ने। मन्ने नहीं बेरा था न्यू हो जाएगी बात। ये देखो, तीनों भाइयां का किसा प्यार था, न्यू भी नहीं बेरा पाटा के तो छोटा कौन सा है, बड़ा कौन सा है। देखिए, के बनी अपने गेला बुढ़ापा में। इब तो मैं भी बहुत दुखी पा रही हूँ। जै मैं अपने बालकां ने दाऊं पढ़ा लिखा के अपने पैरां पर खड़ा करके ब्याहती ना, तो फायदा में रहती। इब न्यू देखूं, एक ही घर में दोनों जने रहवे हैं और एक दूसरे तै कोई सा नहीं बोलता। इब देखा ने, एक नूणो लिकड़ गया मुंह करके, एक नूणो लिकड़ गया। तो के करूं, बहुत घणा जी दुखी पा है। जी तो मेरा भी दुख पा हो, करां के। घणा पछतावा हो रहा मेरे तो इब। मन्ने नहीं बेरा था, ये पाड़े तिवाड़े न्यू हो जाएंगे। आप तो रो के दिखा दो, मैं किसने रो के दिखाऊं? तो के करूं श्याणा, किसके आगे रोऊं फिर मैं? माँ, क्यों है, रो क्यों है? अरे, भाई, तेरी माँ ने। रोऊं भी ना। थम किस तरह रहा करते पहले, इतना प्यार तै, अर इब दुश्मन हो रहे हो एक दूसरा के। माँ, ठीक है, भगवान जो करे है, उनने किमे सोच रखा होगा, यो भी हो सके अच्छा होता हो किमे, तो रो ना, चुप हो जा। ना रे, के अच्छा होना है, माँ सूं मैं, कालजा के टुकड़े हो थम मेरे। माँ, कोनी तेरी बात सही है, बिल्कुल सही है, लेकिन इब घर भी तो बसाना है। भाई ने भी किमे सोच समझ के कही होगी या बात, नहीं भाई कदे जिंदगी में बोले है? वो बड़ा भाई है थारा, थारे बारे में बहुत सोचे है। यह और बात थम। तो माँ, मैं तो किमे कहंदा ही कोनी, मैं तो भाई जिस तरह का उस तरह रह लूँ। उसका के करूँ, कति न्यारा पाट गया वो तो। ठीक सै, चुप हो जा, रो ना। समझा भाई, तेरी माँ ने समझा। भाई, देख बेटा, मैं न्यू चाहूँ, थम आपस में मिलजुल कर रहो, तीनों भाई जिस तरह पहले रहा करते ना, न्यूए रहो। ना रे, मैं तो न्यूए मर जांगी देख देख के थमने। निक्की बेटा, मैं तो खेत बताऊँ ना, जो रोंदी पाऊँ मन्ने यार। मन्ने न्यू कोन सोची थी कि थम न्यू न्यारे होगे, कति ना बोलोगे। किसा टेम आ गया भाई, धोरे बैठे हैं फिर भी एक दूसरे से बात ना करते। एक वो है अपने लुगाई ने ले चला गया। भाई। अक्षय। अक्षय। रो क्यां तै भाई? क्या बात होगी? सब कुछ बर्बाद हो गया भाई। के हो गया अक्षय? की बात हुई भाई? खुद के खुद ठोकर मार ली। अरे तो कुछ होया भी होगा, के बात है, मन्ने बताओ ना एक बार, के हो गया? उसके चक्कर में थारे गेले बैर कर लिया। के बोल थमने गलत समझ के बैठ गया। तो किमे हो भी गया होगा, न्यू क्यों करे भाई वो? बात तो बता भाई, के बात है? बोल ना भाई। मार गई मेरे को ठोकर, दिखा गई मेरी औकात। मतलब? छोड़ गई गुंजन? हाँ। ये तो मेरा था भाई। जो होना चाहिए था मेरे गेला है। जो लुगाई पहले घर के खिलाफ करया करे ना। जिन्ने राम लक्ष्मण बरगे भाई ठुकरा दिए, उसको लात लागनी चाहिए थी। कोई ना, रो मत ना। तेरे भाई से भाई, उसने भी जावांगे। कोई फायदा कोनी भाई बे। कर लिया उसने अपना सब कुछ अलग। किसी बात कर रहे थे, के अलग हो गया? समझावांगे, बैठ के बात करांगे, न्यू किस तरह चली जाएगी छोड़ के? कोई ना फायदा। अगली साइन करके हाथ में कागज धर दिए, करवा लिए साइन। कागज कुगज पाट जाया करे भाई। भाई, जब मनां में फर्क पड़ जाए ना, तो कोई फायदा ना रहंदा। भाई, वो कागज क्यां के कहणू तो पूछ लो, तलाक के कागज कहण लाग रहा है। बेरा भाई मन्ने, उसने मैं तेरा समझाई जब तो इसने समझी कोनी। बालकां पे पाट पाट आवै। मैं कह्या करता अक्षय, भाई गलत कोनी करे, भाई गलत कोनी करे, पर तू समझा कोनी मेरी बात। भाई, जब आंखां पट्टी बंध जाया करै ना, इंसान बस गलती करता जाया करे और वो इतनी कर जाए, उसका समझ में ना आती कि मैं किस हालात में पहुंच गया। माँ छोड़ गई, माँ ने भी। तलाक लेगी माँ वास्ते। उसका गम कोनी भाई, गम इस बात का है उसके ऊपर है। थारे खातर के के सोचता रहा मैं। अरे वो तो कोई बात कोनी भाई है, तू छोटा है म्हारे तै। रो ना। हो जा, तेरे खातर तो हम जिंदगी न्योछावर कर द्यां म्हारे दोनों की, ये तो छोटी सी बात सै। कोई नहीं। रो मत भाई। बस मैं आता हूँ। अर कित गई है वा? भाभी, तलाक दे के घर नै चल गई वा, अर तन्ने भी इस बात का कोनी बेरा के? के खाऊंगी तेरे गेले, के है तेरे पे? कोई पैसा वाला देखूंगी, अपनी जिंदगी सेटल करूंगी। तो कह कोनी सकता के मेरा घर है, मेरा भाई है पीछे, सब किमे है। चाल उड़ै उठी। भाई, जो अपना मन बना ले ना, उसको समझाने का कोई फायदा ना होता। मैंने करी थी बात, मैं उसके सामने हाथ ही जोड़े। इस मारी कह्या करता मैं, बंधी बुहारी है ना घर की, राख लो, राख लो, पर ना, हमने तो अलग होना है, हमने तो अलग होना है। राख ले कौन? ये बोलो अलग। यो सब किमे तेरे भाई की वजह तै होया है। ना भाभी ना। भाई का कोई कसूर ना है। और? ये कसूर मेरे बरगा का है, जो लुगाई की बातां में आके अपने भाइयां तै दूर हो ले है। ना, भाई पे नहीं कह सकता मैं किमे भी। तो इसी बात कहने लगी। ये बेचारे तीनों पहले इतने प्यार तै रहा करते। ठीक कहूँ माँ, इन्ने नै मैं मजबूर करी थी इनका ब्याह करवाण खातर। अपणी भाण की सीधी बुराई कोई ना करता, पर मन्ने बेरा था वा किसी की भली है और किसा घर बसा सके है। भाभी, इसके भी चश्मे चढ़ रहे थे, नहीं मान्या तो कोनी, नाट्या था मैं इस तै। भाभी, ब्याह करूंगा। मजबूर करी थी, ठीक है, मान्या, हाँ, ठीक है, ये प्यार करा करते, पर भाभी तै तो बड़ी है, तै समझदार भी है, तै तो कम तै कम घर नै बांध के राख सके थी। वो प्यार ना था भाई, वो चार दिन की भूल थी, जिसकी सजा भुगतण लग रहा हूँ। हम भी भुगतण लग रहे हैं भाई। कोई तीनों भाई। कोई भी नहीं है भाई। ना खाना। इनके किमे बिगड़ गया? वा तो गई है, मेरे भाई तो है। अरे, तू तो इतना आंधा हो गया था, हमने सबने भूल गया था। बता, वो थोड़ी होया करे। गलती नै एक बार दोहरा लो, चाहे 20 बार दोहरा लो, जो हो गया हो गया। मैं तो अपने भाइयां के रहना चाहूँ हूँ। जितने बीतने थे बीत गए भाई, बाकी बचे दिन थारे गेले बिताऊंगा। कोई बात कोनी भाई, तू के म्हारे तै दूर होया? हो गया था भाई, अंधा हो गया था। अरे बावला, आंगली तै नाखून कदे दूर होए हैं के? किसी बात करण लाग रहा है ये? मनां तै दूर हो भाई, जिस्मां तै दूर ना हो आदमी। ठीक। भाई कुलदीप, छोटा भाई थारा, इस तै गलती होगी, आइंदा इस तै गलती नहीं होगी। और इब अपने दाऊ हंसी खुशी रहो बेटा, हैं? कोई बात कोनी माँ, म्हारे तै दूर थोड़ी था यो। इसके मन में फर्क हो रहा था। चल।